सर्वदैत्यकं नताशुभाशुनाशकं नमामि तं विनायकं न तेतरातिभीकरं नवोदितार्कभास्वरं नमः सुरारिनिर्जरं नताधिकापदुर्धरं सुरेश्वरं निधीश्वरं गजेश्वरं गणेश्वरं महेश्वरं तमाश्रये परात्परं निरन्तरं समस्तलोकशङ्करं निरस्तदैत्यकुञ्जरं दरेतरोदरं वरं दरेववक्षमक्षरं कृपाकरं क्षमाकरं मुदाकरं यशस्करं नमस्करं नमस्कृतं नमस्करोमि भास्वरम् अकिञ्चनार्तिमाजरं चिरन्तनोक्तिभाजनं पुरारिपूर्वनन्दनं सुरारिगर्भशरवणं प्रपञ्चनाशभीषणं धनञ्जयादिभूषणं कपोलदारवारणं भजे पुराणवारणं नितान्तकान्तकान्तिमन्तकात्मिकात्मजं मचेन्तरूपमन्तहीनमन्तराय निरन्तरे निरन्तरं यशन्तमेव योगिनां तमेकदन्तमेव तं विचिन्तयामि सन्ततं महागणेश पञ्चरत्नमादरेण युग्मं प्रगायति प्रभायते ईश्वरं परेश्वरम् अरोगतामरोसतां सुसाहिते सुभद्रया समाहिता द्रष्टभूतिमत्यप्रतिशोचिता श्रीमत्शङ्कराचार्यकृतं श्रीगणेश पञ्चरत्नं